तुकाराम महाराज को। आओ। आ भेनो तो नाळी काई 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 करो बे बाबू, मन काई करे रे। कोनी। मुंडो काळो खचू। बडे भागेती मना। दादा। आओ। देव देखे सारू काई करू लागे आपण? माऊलीन महाराज मालूम छ। देव देखी सारू नाही। ते ना। माऊलीन हार चक्कर मेलो जो बुवा। संत तुकाराम के लागो, जे जे दिसे भूत ते ते म्हणावे भगवंत। भगवंत, भगवंत। तेरे हरदेव भगवान वसरो छ। वा रे वा, अबे ताणी ऊच समाळन नाहनुच लेरो छ। दादा, हो। देव देखे सारू घणमदार गरज छे। छेनी संत गेले का हिंडू रानोरानी, पूजा संताला जाऊनी, संताचा थोर महिमा, आला बहुताच्या कामा. कोनी काई? कामी का गुरु काम है, लोभी का गुरु दाम है। सो संतन का गुरु राम है। हा। संतन का गुरु राम, राम का गुरु कबीर। ये सारू दादा। ये महासागर बाबा गोता खायचा ऊपर काई झाले कोनी। वा रे वा। जाय सारू संत केला। काई? हिंगम कपिसन मीन पिपली नीचे कर ध्यान। वा रे। आपणे जेताणी ओळख कोनी करा। वा रे वा। जेताणी आपणे मारो धराव कोनी। हा बरं। काई सेवा? गोदडी धराई कोनी, जुनी पुराणी गोदडी छे, माई ढेकणे घणी रे। और संत के तो मैल, मन का मैल नहीं धोवे रे, तेरी भक्ति सफल न होए। चार बाचे न छे पडे। 18 के मुखपाठ। काई के? सची गुरुकुली याद नहीं तो बड़े बड़े भाट है। चार पडे, छे बाचे, 18 के। चार सुने। हा। कब बापू? खाली सांभळे तो कोई वाचेच काई? कोनी। कोई वाचे? कोनी। आपण मार भेने मत नाखो। नी कोनी वाचो काई तू? रात भर मोबाईल सबको वाचो काई करन को चू एकदम बदल। पूरी भागवत कथा पूरी होतो फेक मेलो तू। आज और कहते पढ़ पढ़ के पंडित भयो, बुद्धि को भयो मलिन। ओय दाता यू कर वन में मोरा दीन। मोरा। मोरा, मोरा। मोवड़ा कोनी, मोरा। मोरा? केता मोवड़ा दारू पारे। मोवड़ा कोनी। तो दादा। हाँ, थोड़ा सा दिख ना। वो सब संत कथे। काई? धर्म धर्म में रहन बाकी प्राण गायन कौन कला? वेद विधि को मार्ग छोड़कर तन का लकड़ा चाम कीधो, तरी कच्चा बे कच्चा नहीं गुरु का सच्चा। गुरुदेव करो छे ना। कुंडलिक नाड़ी को गुम चढ़ाए, ब्रह्म रोज पूजाए, मोह बोले तो होता है, पानी के ऊपर चलता है। हाँ। कच्चा बे कच्चा नहीं गुरु का सच्चा। घणे नहीं। करम भजन कर दादा। काई रे? काई के मेल जा? अरे मार गणपत मारा। संत केला। काई? मारे गणपत मारा रे। मुको गत कर सुनायो ई। दादा, कसोटी करणो छे, डॉक्टर। ई स्वभाव थे देव मळे घणो कठीण झाला। हार गे, हार गे, हार गे। कोण कहतो, भूमीचा तुटे देठ तवा सखा विठ्ठल भेटणार तो देव छे आपणो तोडू लागल। वा रे, वा रे, वा रे। नामदेव पूजा अर्चन कीधो काई? हा। नामदेव। मन काई मालम, मजर कदे तो। अरे, हरिवत खरा आहे नी। मन काई मालम? कोण कथनी दगडाचा देव थरथर कापिला नागा, नागा संगे। हा, जेव्हा भरभरा। दादा। हाव। खेचर स्वामी। हाव। गुरु कीधो। वा रे भाई वा। वो तो साळुंके कतरी हुई? हा? अरे साळुंके कतरी हुई? 12 निमित्त तयार होतो आपण। हुई। पेलो होता ना? कोनी काई? हा। जो आपण बी तयार करा। पण गुरु असो लागत वर पद्म छ वर पगेमा गुरु, गुरु, गुरु हे, गुरु, गुरु कवडी के 50 हाथ करने को आज तुम शीशा क्या तरह ने किया? कोनी काई? हा। करण काय छ? हा। अरे मार घर। येतच छ। पहिली मुद्रा। जोग जुगाणू लागे। 10 इंद्रिया एकेकन करू लागत। बाबा, 10 इंद्रिय एकापाशी, त्याला म्हणावे एकादशी। हा। और हम जांग। काय शिको महाराज, मन काय होता पाठांतर। एकादशी पकडोच कोनी देऊ। पकडूनी, छोडूनी म्हणा। भराळा शिकत। करताना दादा, संत केमेले छ। ये वाक्यमच केतु छू। हा, गुप्त होकर प्रगट हुए जाए मथुरा काशी। प्राण निकाल कर भयो तब सत्य लोक के वासी। कोनी काई? दादा, आपणे मारो प्राण, जो म्हणजे मरगो, मारी काका मरगो कोनी। चले वतार काका। तो आपणे मारो जो जीव छ, वरम घाल्याने सुद्धा संत कचो केमेले। वा रे वा। डॉक्टर साहेब। वा रे वा। वोर सुद्धा कचो केमेले। कोनी काई? हा, कय मच्छिंद्र सुनो गोरख तीनों ऊपर ध्याना, कृपा भई रघुनाथ की आपै आप पहचाना। करन नाना, और सती सावित्री दोघी बाईनी करती पहचाना। काई के? सती सावित्री दोघी बहिणी करती भाषण। वाय बाबा। पहाटच्या प्रहरी फारती शिकारी सदा। कोनी काई? हाव। कत को बचू? वा, पण काय मला मग केरो जात आहे। कत? आता सावळी तांडे। सावळी तांडे? हाव। कोनी काई? हाव। पण सावळी तांडे छनी। हाव रे। आपण तत देखिया होता छनी। छनी, छनी, छनी। कारण काय? काय? अरे ताई दिसता एक स्वर्ग। दाई दिशा 21 स्वर्ग गेले ओलांडून। इतर वृक्ष दोन पक्षी पाहिले पारध्याने। उपारधी, उपारधी, उपारधी। ऊ शिकार कोण लागत? उपारधी देखत आपण महाराज के बडे भाग्येती मळे मन। मुंडो काळो। कोनी काई? नाना, काय केलं बंधू? नाही लावला भर बांधडा, गडगडी भरल्या, गडगडी भरल्या। ह्या बिंद्रिकताची बिनबाताची गडगडी घेऊन। दादा, बाण बी कोण लगायो? लगायो कोनी। काई? हाव। तीर बी मारो कोनी? मारो कोनी रे, शिकार तो कीधो। शिकार कर लीधो। ई शिकार सापडे तो जरूर जीवनेरो उद्धार होतो शिवा। हमीन सापड जावचं आम्हाला जल्दी जल्दी हमीन तो। कोणा? हा। कोणा शिकार? को कुळस सकतो, हमी सस्या चित्रेर खेळच। कोनी काई? हा। खरं संत केमेला दादा। काई? ऊ शिकार कत लेन आयो। हाव। आणि काय कीधो? काई? नाही घेतला भगवान। आपलं अनिल महाराज कसं देखलं? हा। एकच रिंगण। बरं। पण कवडा तो भोगाला कतरा दन लागे का? सीजे। सीजे। हा। ई बाई काय कीधी? काई? भांडा बी कोनी दिनी। कोनी दिनी रे। तेलार फोडणी बी कोनी दिनी। कोनी दिनी। अरे बापू शिकार तो बोलू, लांब नाही, वंगार नाकी। असो। ओरो वास गेलो गडीन पसरगो। आज देखनी नुकतीर पात्रे कतरा वास जावचो कोणी सवार। सवार। सड जावचो नी वास मारायचे असते। आणि येर? आओ, येर एक तो असे तर कडू पण गेले, ते श्यामा गेले, पांडुरंग। कोनी काई? हाव रे। तुका झालासी पांडुरंग नाम लेता लेता सोहगर पांडुरंग वेगो तुकाराम। वा, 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 वा। वो शिकार कीदे वो। ये शिकार कीदे? ए, ये असे कोनी खादे। कोनी काई? खरं काय कीदे? अरे सारी माळी, चतुर्माता थोडा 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 खादे। काम तमारच करती। साळी माळी, हा, बरोबर छे। ये जे बेटे छे नी, ईमानदार प्रस्ताव दिया तो जरूर उंदरो जीवनेरो उद्धार। सारू बेटे कसे? ओर सारू खरोखरच बेटे छे। काई प्रसाद दे रे तो रे ते। मग काय बाबत छे? मग केवढं देव कत मळच? कोनी, कोनी। देव बेटे जर जर कन देव छे। अब हमेन कळेनी बी तम प्रसादी दिने। अन काई दिने तो हम प्रसाद करन खाले रेचा, सेवा मा धुळेर शिरा बणा नाको, खरा नाको, जो हम गपचूप काई खाले रेचा। कोनी काय? हाव। पण हा ना? हाव। ये आता वस्तू छे नी? हाव, आता छे नी। छे? नी डॉक्टर साहेब, आप तो कधी कधी मुकाबला किदे समजा। वो डॉक्टर साहेब है, समजो मत बापू, कोण? पुढे आचू। मग काय भांडरो तू, काई बापू? भांड भाई, काय काळी तर मला काय करायचं? कोनी काय? कारण संत कवी लेता ना। तुकाराम महाराज के लागो। अरे कोणती शिकार कोणता दुधेम घी छ। हाव। दुधेम घी छ। कच। कोमल काय मामा? छक्रंत। दुधेम घी छ। हाव। पण आपणे देव, देव जरूर। अरे मंथुनी नवनीतात ज्ञान वाया कदा साडी मार्ग। काय केलं? मंथन करणार झणी कर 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 प्रेम लागत। हा, जे काय कर कर नोणी आवच। हा। आंगळी तीन तेडी ती काम लागच। हा। जन भगवानी छोडून लागच। हा। सामळ एकडी पड जावच, नुणी एकडी पड जावच, नुणी तपगी। हा। की तयार वे जावच, तीन बाटी चुरले खावले। हा। उदी डर डर चालच। हा। हम कोनी खारे। काय खारे? पकडन लारे। हा। जळा माईती। हा। तडपड तडपड करच। लारे भाटा घसरे और कपडा काढ रे, माईरो फेक दे रे, अन मुचेरो खारे। अरे। कारण काय दादा? काय? बळ भक्ती करायची का? जेताणी आपण भारती बणा कोनी। वत्ताळी शिकार वेनी। वत्ताळी देव पायेनी। देव मळेनी बी। मळेनी बी। कोनी काय? आपण भारती बणिया, हा। शिकार करिया, आणि खाया, तृप्त हो जाया। खरंच साधू संत के मेलच। तीन वातेरो मेळो चावच। काई? तिन्ही वातेरो जुगाड लागे। शक्ती, भक्ती, विक्ती। हा। जन्म जिताय। हा। आपणे शक्ती छे पण युक्ती छेनी। हा। युक्ती छे पण भक्ती छेनी। हा। घसरलं फसरलं तेथेच मिळाले सगळं, तेच कर करून उपयोग करायचा। हा। कोनी काय? हा। कारण काय? बळ भक्ती करायची। अहंकार देख रे मांग। अहंकार देख रे वाघ, नित्य फोड आरोळी। वा, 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 वा। आपणे मायरो अहंकार पण अहंकार। ई, हा। छेटी जाय सोई। भक्ती साधेनी। भक्ती साधेनी। आविंदून जर जर मुराण लागच। केना? अहंकारेनी बी मुरा मुरा, अहंकार बी लागच भक्ती वाटेन। हा। हा, लागच नी, का लागेनी? लागच। हा, बस। खरंच साधू संत केला नाना। अहंकार देख वाघ। हा। नित्य फोड आरोळी। आरोळी मार रोज आरोळी। कोनी काय? भक्ती कर बंदूक। हा। एवढी लाज महाराज, मला सांगतो नी, 1500। एवढी। लेवेन बापू, तार पगु पडा काई? डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब, ले, आखरी मार बुढेपणी विजत मार घाल। ले, ले। एक कंदो, एक कंदो, एक। आजेती सुरुवात है। कोनी, कोनी म्हणजे सामळ। वकील, वकील तू। हमारो हरिभक्त परायण, हमारो डॉक्टर साहेब, इंदूर सामती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवा आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। ओरे साथ साथ हमारो हरिभक्त परायण, नाथ महाराज, चिकनरवाडी तांडा, इंदूर सामती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवा आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। चल। बडा पालती करसी कर। कुत्री धाटी गोई। वा, वा, वा। काय केला दादा? वसना देख लाई। तू वसना देख लाई। कुत्री धाटी के लागो गोई। ए भाई, मैं केरो कर गुलर। वा रे भाई वा। बोध एरो। एरो काकरा मारा। जेताणी आपणे बोध कोनी वा। बोध, बोध, बोध। डॉक्टर साहेब, आपणे दी पार्टी। एक मोह पार्टी आणि एक बोध पार्टी। वा रे वा। आपणे स्त्री आणि पुरुष। हा वा। येडाचं काही। छे। वो एक काहीतरी लगा मेले छे ना। मनक्यार भार कोनी, वो हानु, हानु करे वाळो। महाराज, आवे तारी बोलो, बोध, बोध है मेरे बोध। बोलोच काय? बोलो कोणते वर कळच। छे। वर गज बोध। पण ना। हा। करतानी काय? अरे वा। कु बुद्धी, हा, कु वसना देखा लाई, कु बुद्धी। ये कर कर गुलाला, बोले लोग ग्रामारे। शांती। अरे वा। बोल सकाळी। हा। नित नेम आसुपाळी। पाळी। ए, क्षमा शांती तिथे देवाची वस्ती. वस्ती। एकंदर क्षमा शांतीचं, वा। होत देव नांदरचं, घरमा काही जाहीर काम द्यायचं। ए निरा। कोनी काही? तुझ्या आहे तुझ्यापाशी परी जागा चुकली अशी. कोनी काही? हा। पण आपण वामन के लागो, रात भजे चोर, दिन भजे ढोर, नाम भजने का तरीका है कुछ। कुछ है और। कुछ है? और। कोनी काही? हा। दादा, हा। जेताणी आपण या श्वासाश्वास, रात भजे चोर, दिन भजे ढोर। बरोबर। चंद्र आणि सूर्य। हा वा। हे दोन नाडी छ। हा। हे बंद करू लागे। वा। बंद करे बाद मग सुसुना जगावू लागे। वा रे। कोनी काही? हा। हा। वो वाटेन धा सखिया, आणि देर भेट वे सखिया। चल। कारण के भजन कच। अरे काय रे दया भरमायो रे दयाळू। अरे काय रे दया भरमायो रे दयाळू। काही दया फरमायो दयाळू, तारो भेद न कोणी पायो। हा, तारो भेद न पायो। ओरो भेद लागेवाळो छे। फेर आपणे कनत छ रे, काई करू? पण करणू लागत। हा। करणू लागत। जरूर। हा? हा। जरा मग कोनी काय, बोंबीचा तुटे देठ, कवा सका सका विठ्ठल भेट. आणि तुम्ही हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी. वा रे वा. काय करू? असोनी संसारी. जिव्हा वेग करी. जीवेन वेग। वेग करी। म्हणजे काई करे? जीवेन वेग लगाव लागे। केन? जीवेन। जीवेन? ये खास भजन्या। ये खास भजन्या। वा रे भजन्या। काय मला बोलायचं? अरे जतरा आपण जुबली हानू वठाव कोनी ऊपर। वा रे भाई वा। ये खिचा कोनी। वा। वठाणी पावन कोनी गाव। होय। आणि ऊ जीव ऊपर जाय। जीव तडपरो छे नी आपणो। आयर माळा दोई दोस्त एकीच वाटेन आये। आये। काई? जना आपण कु येते? को, मन काय? अब कु छा? मन काय मालूम? अब उभे छा। जना? जरा को। अरे। हेट मुठी उचे टांगेल। कोण कमलो पेलो काय रे? सिर कमा देव, वलटो बांधो देव। ई वलटो बांधो। वा, वा। हा? बांधो करून ना उन सोई दिया होगो। हा, वा। पण वेळ किती वर जाणार रे? अरे भाई। काय करते? हा। तारी मारी रे, माळा पाळी जोडी। तारी मारी रे, माळा पाळी जोडी। तारी तारी मारी बाळपणेरी कोनी करार छको। काई कळेनी। डॉक्टर साहेब, मनी मालूम छे। हो। दणार छको। वा, वा, वा। कोण कच? काई? काई? हा। कुण तोडो तारी मारी जोडी? ओंकारचा धुंद केल्यानो का? ए, गुरु ने चेला जाओ, जाओ, गुणगुणावो तो कृष्णा कहे। विद्या जुबे दिया दंडा, अडबंद बांधे नव खंडा, पुत्र की टोपी ती राम भजे सतखंडा। महादेव का तो जन्म नहीं था, झोली कहाँ से सीखा। कोनी काय? हा। हा। अरे छोरा हुशार छे। वो रांगेरो छे। हा। कोनी देखो। हा, हा। अच्छा। तारी मारी रे बाळा। मार जो हुई रे सेवा। वा, वा, वा। आता समाप्त करू छूं। हा। मार जो चुकी बोली जरी विये। तो पदरे मिलेलो। तम पदरे मिलेलो। अच्छा। बुडो पण क्या छूं। हा, हा। आपण बुडे मध्ये टकरे।